अरे का ए आदित्य के मम्मी है एक तरह के अंडवा अकेले खा जीबू का हो। अरे का जी एगो मुर्गी फार्म खोलले बनी तो एगो अंडो खइला से गइनी हमर अंडो देख के जरते बनी रहुआ का। अरे ना हो बहुते गर्मी बा तारा पेट में गर्मी होखे लगी। तो ये आदित्य के पापा तनी एसी लगा दी तो बड़ी गर्मी होता वे लांगे